कदें सुनेआ ऐ तुसें कि 4 दिन दा मरेआ होआ आदमी जिंदा होएआ? लेकिन में सुनेआ ऐ कि 4 दिन दा मरेआ होआ आदमी जिंदा होएआ। तां में तुसें उ'ऐ क्हानी सनाने जा दी आं। इक बंदा हा जेह्दा नांऽ लाजर था। उन्नै 4 दिन होई दे हे मरे, ते जदूं यीशु मसीह ओह्दे घर जंदे तां ओह्दी भैन बड़ी रोआ दी होंदी। और यीशु मसीह आखदे कि तूं की रोआ दी? तां ओह् आखदी, मेरे भ्राऽ मरी गेआ, उन्नै 4 दिन होई गे मरे। तां यीशु मसीह आखदे कि तूं चल, मिगी दस्स, तूं उसी कुत्थै रक्खेआ ऐ? ओह् जंदी और उसी यीशु मसीह लेइयै, और यीशु मसीह आखदे, हे लाजर, बाह्र निकली आ। तां ओह् कफनै च बंधेआ और बाह्र आंदा जिंदा होइयै, और सारे लोक र्हान होई जंदे। और किश लोक नस्सी जंदे और किश लोक विश्वास करदे और आखदे कि सच्ची जिंदा परमेश्वर यीशु मसीह ऐ, की के मुड़दे गी तां कोई बी जिंदा नेईं करी सकदा। जेकर तुस बी विश्वास करो तां यीशु मसीह सच्चा जिंदा परमेश्वर ऐ, ओह् थुआड़ियां गल्लां बी सुनदा, ओह् तुसेंगी बी जवाब देई सकदा।